जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। स्वागत हे आप मन के संझा के खबर म। दिल्ली म कोरोना ह बढ़ाइस चिंता, सरकारी अस्पताल के 100 ले ज्यादा हेल्थ वर्कर संक्रमित। मैनपुरी के सैनिक स्कूल के नाम शहीद जनरल बिपिन रावत के नाम म होही, सीएम योगी करिस ऐलान। बीजेपी ला दलित सीएम के रूप म चरणजीत सिंह चन्नी बर्दाश्त नइ होए, सीएम भूपेश बघेल के बयान। कोरोना के मद्देनजर उत्तर प्रदेश म आप के रैली अउ सभा स्थगित। दिल्ली म पीएम के सुरक्षा बर राष्ट्रपति ह जताइस चिंता, पीएम मोदी ले करिन मुलाकात। महाराष्ट्र म पिछले 24 घंटा म मुंबई के 71 पुलिसकर्मी कोरोना पॉजिटिव। पश्चिम बंगाल के सॉल्ट लेक के ईडी कार्यालय म कुल 15 कर्मचारी कोरोना संक्रमित। पंजाब के मंत्री राणा गुरजीत सिंह मानिस पीएम के सुरक्षा म चूक के बात। बुल्ली बाई ऐप के क्रिएटर ला दिल्ली पुलिस ह करिस गिरफ्तार। एयर इंडिया के विनिवेश ला चुनौती दे वाले सुब्रमण्यम स्वामी के याचिका दिल्ली हाईकोर्ट म खारिज। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक।